दुर्ग जिला के नीकुम गांव म शुरू होइस 3 दिवसीय नाचा गम्मत महोत्सव। पूर्व गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह करिन हावे उद्घाटन। दुर्ग जिला के नीकुम म प्रदेश स्तरीय नाचा गम्मत महोत्सव के आज शुभारंभ होइस। ये मौका में प्रदेश के पूर्व गृह मंत्री और कांग्रेस के विधायक रह चुके वरिष्ठ नेता ताम्रध्वज साहू ह कार्यक्रम के शुभारंभ करिन। ये मौका म किहिन कि स्वर्गीय रामचंद्र देशमुख के स्मृति म प्रदेश स्तरीय नाचा गम्मत महोत्सव के आयोजन हर साल करे जाथे। एकर से दुर्ग में लोक कला के संरक्षण, संवर्धन अउ प्रदर्शन में नवा कलाकार मन ला भी मौका मिलथे। संग संग प्रदेश के संस्कृति के पहचान प्रदेश देश के बाहिर भी होए म मदद मिलथे। ये मौका में कार्यक्रम के अध्यक्षता रिसाली नगर निगम के महापौर शशि सिन्हा ह करिन। उहें कार्यक्रम म बंटी हरमुख, तारा शर्मा, बाबूलाल देशमुख, सरपंच मुक्ति सुधाकर समेत दूसर स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। ये कार्यक्रम म स्वर्गीय दाऊ रामचंद्र देशमुख, स्वर्गीय खुमान लाल साव, स्वर्गीय मदन मंदरा जी, स्वर्गीय बाबूदास बोडेला, स्वर्गीय झुमुक दास बघेल, नियनकनई दास मानिकपुरी के तेल चित्र ऊपर माल्यार्पण करके ओमन ला श्रद्धांजलि घलो दे गिस। संगे संग अलग-अलग मंडली मन के प्रस्तुति ला देखे बर दुरिहा-दुरिहा से कला प्रेमी मन मौजूद रहिन हे। आज निकुम में छत्तीसगढ़ी नाचा गम्मत महोत्सव के आयोजन रखे गे हे स्वर्गीय दाऊ रामचंद्र देशमुख जी के स्मृति में। अब ये लगातार ये तीसरा साल हे। एकर संयोजक रूपेश देशमुख हमर जनपद सदस्य हे, कि केशवरी, केशव, बंटी, हरमुख, ये सब झन के संयोजकत्व में कार्यक्रम होथे अउ लगातार एमन कार्यक्रम ल संचालन करत हे, एखर लिए ओमन ल बधाई देत। नाचा गम्मत जेन हमर छत्तीसगढ़ के मूल संस्कृति से जुड़े हुए अउ छत्तीसगढ़ के हमर पुराना गांव वाले मन के मनोरंजन के सबसे बड़े साधन नाचा गम्मत रहत हे। बीच में सिनेमा आए के कारण और सांस्कृतिक कार्यक्रम वाले मन के आए के कारण नाचा गम्मत में काफ़ी गिरावट आ गे रहिस हे। आदमी मन ओ डहर ध्यान देना बंद कर दे रहिन हे। लेकिन पिछले 5 साल जब हमर सरकार बनिस, तो माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के नेतृत्व में छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे बढ़ाए के लिए काम करे गिस। तीज तिहार मन के छुट्टी देना, तीज तिहार ला मनाना, छत्तीसगढ़ी खेल कूद मन ला कराना और छत्तीसगढ़ के सबो चीज ला आगे करे के काम चालू करे गिस। वही तहत हमन ह नाचा गम्मत मन ला भी काफ़ी आगे बढ़ाए के प्रयास करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।